और कुछ कहो कुछ बुझाता अभी नहीं आरो अरे कर देखे बुझाता मेरा तो बुझाता काजल का है खतरा हमरा बीमारी थोड़ी भइल बा हम त नखड़ा न कइले बानी काम कइले खतरा ए कन्या आई हो दादा ई गुर फेकन सिंह के बेटी हो के पतो हो हई इतने कब से कब सूट पहन लेलू पुर्जा लगा देनी का जा दिखावे करे देश भर के बीमारी करे ढुकल है अरे ना चलो ना तू है सुनो ना अरे कुछ खिया दी हो बेचारी के सुखैला लखा लागत बे भैया तू चला ना हम चलो कन्या चलो तार कतरा मानला सब कोई हम ही साला सबके दुश्मन बानी चल कौन लड़का फाड़ देले बा कैलेंडरवा के जनवरी सितंबर हाँ सितंबर यही महीना बड़ा करत बा यही महीना में होखे के चाही बीमार आदमी यही महीना में पड़ी हाँ 2 दिन करता अरे बाप रे बाप 6 दिन बदरी या ओकरा बाद कंटिन्यू घामे बतावता कहीं की अभी तले आता ना करता धूप छाव अभी गांव में एको लोग पड़ल बीमार ना अच्छा भेटा जी सले वो कंपाउंडर राखी के सोचो तो नहीं मोबाइलवा कहाँ छूट गई हो अरे बबुआ कोनो बड़ा सर रे छूट का गई तो दी मोबाइलवा विदा करिया हो अरे के बा बबुआ लियावा से तनी मोबाइल ओह छूट जाता डॉक्टर जी मजनू आओ कन्या ए मजनू डॉक्टर कहीं का भौजी का समाचार सब ठीक बा देवर जी मजनू जी ऐसे खाना कन्या के बड़ी तबीयत खराब कभी डांड में दर्द कभी कपार में दर्द कभी हाथ में दर्द कभी कमर में दर्द कभी दांतों में दर्द हो जाता कभी नकवा में हो जाता अब कातना दर्द होता पूछी इनकर से तबीयत खराब रहता हां डॉक्टर साहब अच्छा ई देवर के शादी कोई होई नय को हई हां नय की कनेवा हिया होश तो कोई को कहलिया सो कि गांव में सन उतारे लेखा के हो अनन ती का कहल जाला हो गुरफेकन के न एती पतो हई ना होता देवरा के का नाम बड़ा लइके चिढ़ावत रहसन फलतुआ के कहस कि बड़ मेहरारू सुंदर मिलल है कहां के हई ई हां नकमका टोला अच्छा का परेशानी बा बताओ एक कने तन जोर से बोला का बताइए डॉक्टर साहब बताओ कह अच्छा ए भौजी तनी तू जा तो तन जा तार से ले जा तनी 10 मिनट हट ना हम कहा जाई तनी हट तनी देखी हम चेक नु करब टेबुलवा पर तो हम ना रही ना तनी हट तो 5 मिनट तार से ले जा तरी कुछ बात होई तो मैंने हट के इलाज होला का डॉक्टर हां तनी हट देखी ठीक से करे मत हम जानता कि तू कैसन डॉक्टर हव मत का कहलू भौजिया तेल हमर जे दवाई खाई दोबारा हमरा भी आइल ओही तो देखा तनी जवार पत्थर देखी ले कि हमरा के रात बिरात कुल लोग के हम जल्दी इलाज करी अभी कितना लोग के देखनी है कि हाले लइका वाला दवाइयो उहो चलता सब हम चेक कर लेब एकदम तू निश्चिंत बैठ हां ठीक बा का हो का भइल बा तनी अब भीरी कहाँ पड़ू है बीमारी का बताइए डॉक्टर साहब बताओ हमरा कुछ भइल नहीं है कुछ भइल नहीं है सुन जाई की हमार जेठनिया अरे तो हम ही तुनु बानी जा यही से तो उनका के हटा नु देनी है बहुत बढ़िया कहनी है अब तो नहीं आ रहा टेबलो खसका बहने कहाँ घर कैसे फलतुआ से तारा बिया हो गई का हम बताई घर द्वार देख के बढ़िया हाँ अमीर न बना लोग तो यही से सदिया हमार पापा करा दहना इनकरा से धन पर शादी करे गईलू है हमारा सुना गई दिखल है हैं अब तो तार देखी दे तो तनी हिजा दर्द बाबा डॉक्टर साहब अच्छा आवाज नहीं निकल तो कहे में शक मकात ये देखो ये लोग कितना लेट करत है ऐसा रोगी के तो ठीक संज की टाइम अलू है नो पर लेटर तो तनी देख ली का भइल बा चल
कुछ बुझाता अभी नहीं आरो कुछ बुझाता ये डॉक्टर साहब हाय हिजा लगाई नो। अच्छा है ने पूरा अरे कर देख बुझाता मेरा तो बुझाता काहे हो बाड़ा तार सांस ऊपर नीचे चलता नमुनिया के शिकायत बा ठीक नु हाँ न धुन एकदम प्रेशर में बढ़िया नमुनिया के शिकायत बा ठीक नु तार हंसी छूटता हम नहीं जानते बाप रे बाप ई तारा एक आधा पता आवे के पड़ी आई न लगे क्या लगे है क्या कहता है तू रोज आवल करी हो हम कह दे तारे गोतिनिया से नु कि 6 महीना दवाई चलावे के पड़ी ठीक नु है यही बहाना रोज हाँ ठीक नु आ ना आ बात हमर ना मनबू तो सब सच सच बता दे ना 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 तो जौन कहब मनबू नु पक्का नु जौन कहब करबू नु हाँ। आओ बैठ आओ चल द हाथ होता दवाइया लिख दी नु हाँ दवाइया लिख दे सुनी का हो कह देव न कह दे हमारे जेठनिया से कि इनकरा बहुत अंदर से तबीयत खराब बा। ये क्या चिंता तू करेलू 6 महीना के कह दे आ रोज आवल करी हो माना कह दे कि इनका वजन उठावल माना बा हाँ। गर्दा माना बा मन मुताबिक तारा भोजन मिली बाकी हमारा के ध्यान रखियो ठीक नो आवल करियो लिख दे तनी देख ले ई अबे दवाई लिखो तनी खोई हो मत हाँ हाँ चोरा ली हो या पानी पी लियो फिर का लगे लिख दी नु खो देबो के निकाल के हो मैं हाँ लिख दे तनी ठीक हाँ लिख दे आ लिख कोई दे देव- नु। लिख दिया कोई देव न कि काम न करवाई हजारों से जौन जौन कहू तौन तौन कर दे तबे न फिर तो हो गई इलू इलू हाँ, और कुछ कह ना और कुछ कह हाँ का होता का होता ना ए दादाजी? भौजी का? अरे इनका नमूनिया के शिकायत बा अच्छा हाँ लड़का ही में माई के दूध नहीं खी पियले पाउडर वाला दूध पियले बाड़ी नमोनिया की शिकायत हाँ ऊपर नीचे सांस करता मतलब खाना उना अब मतलब ना बनाई हन ना सुन बैठ तार समझ जरूरी बा बढ़ा के समझा के तनी ओ दादा एक कोनी चला पता तनी तनी दूर कर ओकरा से बड़ नु हई छुआ जाई तनी होने दूर कर तू हेने आओ तनी होने चलो बबी हम बड़ नु होने हई जाई। ओकर ना तू एजे रह भौजी तनी होने चल छुआ नु जाई भौजी कहां से छुआ जाए इनके से इनके संभव ना हई अच्छा हाँ, होने चले कनी, होने चलो। अभी देखनी होय से सर के का बतिया उतरे अरे वो भाव कहनी है कि बिगल ले तो रही कतना परेशर में बा अच्छा हां तू तो जानबे करेलू हमरा हम के जानी ना एक जानू डॉक्टर के तू कैसन बाड़ा हां तो कुछ लिख कैला से ना नो दू गो दीदी खाली कोई नहीं है ना हो आला से कुल चेक कोई नहीं हाँ अच्छा। सब कह दे दी तू चिंता मत करो तब ठीक बा हाँ आओ जो करे को ही बाद में करते मतलब फिर लेके आवे के बा ठीक नु तने ऐसा दवाई दे न मजनू डॉक्टर कि हमार नु कनेवा सुनतन ठीक हो जाए तन जल्दी जल्दी काम करी का कने अकेले करत करत मर जातन ये मजनू डॉक्टर हाँ ए भौजी 3 गो दवाई हमारा भी बा ठीक नु तीने बार ले बा हाँ दे 3 गो बा या 2 गो लिख दे तनी बाहरी से मनीष बाबू के मेडिकल से ले ली हो अच्छा। और यूट्यूब ना करीला हाँ। बस उनके बगल में मिली अच्छा हाँ 3 गो हम दे देतनी आ 3 गो दवाई लिख देतनी ठीक आ बा। गर्दा से बचा के रखे के बा माने झाड़ू ना लगे ना एकदम ना आ ना कोनो वजन उठई हन तनी होने कने तू चलत है वाउ तू सुन हम तो कहती ना बोला दूरे से तनी 2-4 महीना मर्द मेहरारू लोग के अलग रखे के पड़ी इनको बात बा हां ओकरे दवाई चलत अच्छा ई कौन मजनू डॉक्टर दवाई देता है नती है मुंह जल्दी जल्दी दवाई है तो हमारे घर में काम से पड़ल बाटे है देखी है ऊपर वाला
1 2 3 गो है जौन दवाई बा ए मजनू डॉक्टर है दे दे तनी है 3 गो दवाई रहुआ लेवे के पड़ी ए डॉक्टर 850 रुपया हमार भइल। ए मजनू डॉक्टर हिंगरा कोनो बीमारी नहीं के नो बीमारी अरे बाप रे बाप कुल तो शरीर बीमारी है बाबू जाता कि खान पियन ठीक नहीं के हो मन मुताबिक खाना देवे के पड़ी। ऐसे मत कहिए मजनू बता बा मजनू डॉक्टर किसमी छोहाड़ा गड़ी काजू ढेरिया लगैले रहिला हाँ ठीक बनो हई देखी है गरम पानी से देवे के बा हां सुबह में एगो हाँ। और शाम के अच्छा। ई गरम पानी से दिया दोनों टाइम चली हई ठंडा पानी से ना एगो दोसर बा जो ना के दूध से देवे के पड़ी। अच्छा हाँ अब बिहुनी खातिर दूधो ले आए के पड़ी ना हाँ। चाय तो मंगा ले हम ई का पाउडर लेसी पाउडर का ह हाँ पाउडर ना हो हाँ। एकरा में गोली बा जवन दूध में डाल के लेवे के बा। इनका लेवे के बाद हाँ एकरा के एकदम सूते से पहले अच्छा हाँ माने जाके 3 गो ही चली आ बाकी 3 गो बाजार से ले ली आ 3 दिन के बाद फिर लिया के दिखाई। ठीक बा मजनू 3 दिन के बाद हम आके पैसा दे हम पैसा कबो दिया बोली तारा खातिर बिगड़ल बा हो ना। पैसा कौड़ी के हाँ। आई घर के हमनी के ही कोनो पैसा कौड़ी माने के बाद ना। जाई बात दे जब होई तब दे हम। ठीक बा हाँ, एक मने जब बाहर भीतर से हम आई बढ़िया तब। दवाई लेके जाई हाँ जाई ठीक नो आ ध्यान से रही ह आ 3 दिन दवाई चलो खई ह चलो ठीक नो भैया। चलो चलो भाभी छोड़ दी चलो तो चल आ ध्यान से तू दवाई खई ह ठीक नो एकर बात नहीं सुनल जाला दिन भर पर करत रहे कोनो काम धंधा नहीं के दे देले बनी कन्या कहां रह गई का करत रहो अब तनी तो यो इसको देले बनी कि मजनुआ के दवाई सेट करी 3 दिन के बाद दिन को धोरी बोड़ में बियर भरी जो मजनु में तुरंत दाव लाग कोई